बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाह जे नाले सां जेको वॾो महिरबान ऐं रहम कंदड़ आहे। يا أيها الذين آمنوا لا تتخذوا عدوي وعدوكم أولياء تلقون إليهم بالمودة وقد كفروا بما جاءكم من الحق يخرجون الرسول وإياكم أن تؤمنوا بالله ربكم إن كنتم خرجتم جهادا في سبيلي وابتغاء مرضاتي تسرون إليهم بالمودة وأنا أعلم بما أخفيتم وما أعلنتم ومن يفعله منكم فقد ضل سواء السبيل। ऐं ईमान वारो, जेकॾहिं तव्हां मुंहिंजी राह में जिहाद करण लाइ ऐं मुंहिंजी रज़ा हासिल करण लाइ निकिता आहियो त पोइ मुंहिंजे ऐं पंहिंजे दुश्मननि खे दोस्त न बणायो। तव्हां उन्हनि सां दोस्तीअ लाइ हीला हलायो था, हालांकि जेको हक़ तव्हां वटि आयो आहे हुननि उन खे मञण खां इनकार करे छॾियो आहे ऐं रसूल खे ऐं ख़ुदि तव्हां खे बि रुॻो इन करे मुल्क निकाली था ॾियनि जो तव्हां अल्लाह पंहिंजे रब ते ईमान आंदो आहे। तव्हां लिकाए उन्हनि ॾांहुं दोस्तीअ जा न्यापा मोकिलियो था, पर मां त सभु कुझु चङी तरह ॼाणा थो। जेकी तव्हां लिकाए था करियो या खुलियो खुलायो था करियो, जेको बि तव्हां मां ईअं करे त इहो पक ई पक सिधे रस्ते खां थिड़ी वियो। إن يثقفوكم يكونوا لكم أعداء ويبسطوا إليكم أيديهم وألسنتهم بالسوء وودوا لو تكفرون। हुननि जो रवैयो त हीउ आहे जो जेकॾहिं तव्हां ते हथ पुगुनि त तव्हां सां दुश्मनी कंदा ऐं हथनि ऐं ज़बान सां तव्हांखे आज़ारींदा। हू त चाहिनि था त तव्हां जेकर काफ़र थी वञो। لن تنفعكم أرحامكم ولا أولادكم يوم القيامة يفصل بينكم والله بما تعملون بصير। क़यामत जे ॾींहुं न कि तव्हांजो मिटियूं माइटियूं तव्हांजे कंहिं कमु ईंदियूं, न तव्हांजी औलाद को तव्हांखे नफ़ो ॾींदी। उन जे ॾींहुं अल्लाह तव्हांजे विच में जुदाई विझी छॾींदो ऐं अल्लाह ई तव्हांजे अमलनि खे ॾिसण वारो आहे। قد كانت لكم أسوة حسنة في إبراهيم والذين معه إذ قالوا لقومهم إنا براء منكم ومما تعبدون من دون الله كفرنا بكم وبدا بيننا وبينكم العداوة والبغضاء أبدا حتى تؤمنوا بالله وحده إلا قول إبراهيم لأبيه لأستغفرن لك وما أملك لك من الله من شيء ربنا عليك توكلنا وإليك أنبنا وإليك المصير। तव्हां लाइ इब्राहिम ऐं संदसि साथियुनि में हिकिड़ो सुहिणो मिसाल मौजूदु आहे जो उन्हनि पंहिंजी क़ौम वारनि खे होले चई छॾियो त असां तव्हां खां ऐं उन्हनि खां जिन जी तव्हां अल्लाह खे छॾे पूॼा करियो था बेज़ार आहियूं। असां तव्हांजे अक़ीदे जो इनकार कयो ऐं असांजे ऐं तव्हांजे विच में हमेशह लाइ दुश्मनी ऐं वेर पैदा थी पियो आहे जेसीं ताईं तव्हां हिकिड़े अल्लाह ते ईमान न आणियो। पर इब्राहिम जो पंहिंजे पीउ खे हीउ चवणु त मां तो लाइ बख़्शिश जी दुआ ज़रूरु घुरंदुसि, बाक़ी अल्लाह खां तो लाइ कुझु वठणु मुंहिंजे वस खां ॿाहिरि आहे। ऐं असांजा रब तो ते ई असां भाड़ियो आहे ऐं तो ॾांहुं ई वरी आया आहियूं ऐं तुंहिंजे ई दर मोटी अचिणो आहे। ربنا لا تجعلنا فتنة للذين كفروا واغفر لنا ربنا إنك أنت العزيز الحكيم। ऐं असांजा रब असांखे काफ़रनि जो ज़ेरदस्त न बणाए ऐं असांजा रब असांजे कुसूरनि खां टारो कर, बेशक तूं ई ज़बरदस्त दानाव आहीं। لقد كان لكم فيهم أسوة حسنة لمن كان يرجو الله واليوم الآخر ومن يتول فإن الله هو الغني الحميد। उन्हनि ई माण्हुनि जी हालत में तव्हां लाइ हिकिड़ो सुहिणो मिसाल मौजूदु आहे, हर उन ई माण्हूअ लाइ जेको अल्लाह ऐं आख़िरत जे ॾींहं जी उमेद रखंदो हुजे। उन खां जंहिं मुंहुं फेरियो त पोइ अल्लाह बेनियाज़ ऐं पंहिंजो पाण ई साराहियल आहे।
عسى الله أن يجعل بينكم وبين الذين عاديتم منهم مودة والله قدير والله غفور رحيم थी सघे थो त अल्लाह कंहिं वक़्तु तव्हांजे ऐं उन्हनि जे विच में जिन सां तव्हांजी दुश्मनी आहे मोहबत पैदा करे छॾे। अल्लाह वॾी सघ वारो आहे ऐं अल्लाह बख़्शणहार ऐं बाज़ारो आहे। لا ينهاكم الله عن الذين لم يقاتلوكم في الدين ولم يخرجوكم من دياركم أن تبروهم وتقسطوا إليهم إن الله يحب المقسطين। अल्लाह तव्हांखे उन्हनि माण्हुनि सां नेकीअ ऐं इंसाफ़ सां हलण खां नथो रोके जिन दीन जे मामले में तव्हां सां जंग न कई आहे ऐं न तव्हांखे तव्हांजे घरनि मां कढियो अथनि। बेशक अल्लाह इंसाफ़ करण वारनि खे पसंदि कंदो आहे। إنما ينهاكم الله عن الذين قاتلوكم في الدين وأخرجوكم من دياركم وظاهروا على إخراجكم أن تولوهم ومن يتولهم فأولئك هم الظالمون। अल्लाह त तव्हांखे फ़क़ति उन्हनि माण्हुनि सां दोस्ती करण खां रोके थो जिन दीन जे मामले में तव्हां सां जंग कई आहे ऐं तव्हांखे तव्हांजे घरनि खां कढी छॾियो अथनि ऐं तव्हांजे कढण में हिक ॿिए जी मदद कई अथनि। उन्हनि सां जेकी दोस्ती कनि से ई ज़ालिम आहिनि। يا أيها الذين آمنوا إذا جاءكم المؤمنات مهاجرات فامتحنوهن الله أعلم بإيمانهن فإن علمتموهن مؤمنات فلا ترجعوهن إلى الكفار لا هن حل لهم ولا هم يحلون لهن وآتوهم ما أنفقوا ولا جناح عليكم أن تنكحوهن إذا آتيتموهن أجورهن ولا تمسكوا بعصم الكوافر واسألوا ما أنفقتم وليسألوا ما أنفقوا ذلكم حكم الله يحكم بينكم والله عليم حكيم। ऐं ईमान वारो जॾहिं मोमिन औरतूं हिजरत करे तव्हां वटि अचनि त जांच करियो। बाक़ी सदन ईमान जी असुल हक़ीक़त त अल्लाह ई बहितर ॼाणे थो। पोइ जॾहिं तव्हांखे पतो पइजी वञे त इहे मोमिन आहिनि त उन्हनि खे काफ़रनि ॾांहुं मोटाए न मोकिलियो, न कि उहे काफ़रनि लाइ हलाल आहिनि ऐं न काफ़र उन्हनि लाइ हलाल आहिनि। संदन काफ़र मुड़सनि जेकी महर खे ॾिना हुआ से उन्हनि खे वापसि करियो ऐं साणनि निकाह करण में तव्हां ते को बि गुनाह कोन्हे। जॾहिं तव्हां संदन महर खेनि ॾेई छॾियो ऐं तव्हां पाण बि काफ़र औरतुनि खे निकाह में न झलियो, जेकी महर तव्हां पंहिंजी काफ़र ज़ालुनि खे ॾिना हुआ से तव्हां मोटाए वठो ऐं जेकी महर काफ़रनि ॾिना हुआ से उहे वापसि वठनि। इहो अल्लाह जो हुकुम आहे। हू तव्हांजे विच में फ़ैसिलो करे थो ऐं हू सभु कुझु ॼाणंदड़ दाना आहे। وإن فاتكم شيء من أزواجكم إلى الكفار فعاقبتم فآتوا الذين ذهبت أزواجهم مثل ما أنفقوا واتقوا الله الذي أنتم به مؤمنون। ऐं जेकॾहिं तव्हांजे काफ़र ज़ालुनि जे महरनि मां कुझु तव्हांखे काफ़रनि खां वापसि न मिले ऐं पोइ तव्हांजो वारो अचे त उन्हनि माण्हुनि खे जिन जूं ज़ालूं उते रहिजी वयूं आहिनि ओतिरी रक़म ॾेई छॾियो जेतिरी संदन ॾिनल महरनि जी आहे ऐं उन ई अल्लाह खां डिॼंदा रहो जंहिं ते तव्हां ईमान आंदो आहे। يا أيها النبي إذا جاءك المؤمنات يبايعنك على ألا يشركن بالله شيئا ولا يسرقن ولا يزنين ولا يقتلن أولادهن ولا يأتين ببهتان يفترينه بين أيديهن وأرجلهن ولا يعصينك في معروف فبايعهن واستغفر لهن الله إن الله غفور رحيم। ऐं नबी जॾहिं तो वटि मोमिन औरतूं बैत करण लाइ अचनि ऐं इहो अहद कनि त हू अल्लाह सां कंहिंखे बि शरीक न कंदियूं, ज़िना न कंदियूं, पंहिंजे औलाद खे क़त्ल न कंदियूं, पंहिंजनि हथनि ऐं पेरनि जे आॾो को बि बहितान घड़े न आणींदियूं ऐं चङियुनि ॻाल्हियुनि बाबति तुंहिंजे कंहिं बि हुकुम जी नाफ़रमानी न कंदियूं त बैत वठीनि ऐं संदन हक़ में अल्लाह खां बख़्शिश जी दुआ घुर। बेशक
अल्लाह बख़्शणहार बाझारो आहे। يا أيها الذين آمنوا لا تتولوا قوما غضب الله عليهم قد يئسوا من الآخرة كما يئس الكفار من أصحاب القبور। ऐं ईमान वारो उन्हनि माण्हुनि खे दोस्त न बणायो जिन ते अल्लाह जो ॾमरु थियो आहे, जेकी आख़िरत खां ईअं ना उमीद आहिनि जीअं क़ब्रुनि में पियल काफ़िर ना उमीद आहिनि।